के अड्डा पर ऐसा अंदाज में आवे वाला के जाए खातिर 4 गो कंधा के इंतजाम करे के पड़ेला। और तोहरा पास तो 2 गो कंधा बारे। छपरा एक्सप्रेस के आवे जाए खातिर कोनो कंधा के जरूरत ना होला, लेकिन हाँ जब आवेला ना तब पूरा हस्ती उजाड़ के जाला। एगो बात कान खोल के सुन ले, झगड़ुआ के फटाफट पैसा निकाल दे। उस्मान नाम बा हमार, उस्मान, बेईमानी जेकर ईमान। और वैसे भी जुआ किसी का नहीं हुआ, हुआ तो बस उस्मान का हुआ। शेर के मुंह से मांस और उस्मान के अड्डा से पैसा ले जाए वाला सीधा ऊपर निकल जाला। तोरा के पैसा चाहे रे? तले पैसा, अगर हिम्मत बा तो उठा ले आके। जुआ किसी का नहीं हुआ। अब उस्मान जो शमशान। झगड़ुआ। जी भैया। पैसा उठा ले। खाना में का भरे? सब तोहरा पसंद के बनल बा। रख। भैया एक बात पूछी? का? माई तोहरा हर घड़ी अच्छा बुरा के मतलब समझावेली, लेकिन तू ध्यान काहे ना देला? देख, तोरा लेक्चर से हमार पेट ना भरी, बुझलीस? ढेर लेक्चर मत दे। चल जो। सुन, ढेर माई बने के कोशिश मत कर, बुझली? माई के चमची। भैया तनी है खिरवा वजन कर दें। पहले हमके जाना। हाय दूधिया वजन कर दें तो जल्दी से। रे साला, कितना बड़ा बिजनेसमैन हो गइल बाड़े रे कि तोरा गांकी के आवाजों नहीं सुनाई देत। तोरा मालूम बा कि आज तोहार दुकान पर के आइल बाड़ी? हमार मैडम आइल बाड़ी। आदाब मैडम।
कितना खराब जमाना आ गइल बा मैडम जी। रउआ उतना देर से चिचियात रही, आई साला न सुनत रहे आ न देखत रहे। एगो टमाटर फूटल तो साले के सुनाई भी देवे लगल और दिखाई भी देवे लगल। अरे सब सब्जी में से 1-1 किलो मैडम खातिर भर। जी जी भैया। और मैडम जी घबराई मत, हम रउए के चेला है। पहचान ली ना पहचान ली। अरे हमरा जैसन ई इलाका में और कितना चेला हुई है, लेकिन हमरा में खास बात रहे मैडम जी, हमरा पढ़ाई लिखाई में कम और झगड़ा लड़ाई में ज्यादा मन लागत रहे। मैडम जी झगड़ा लड़ाई कोनो बेवजह ना होखेला। अब रउए बताई, कोई जबरदस्ती हमार निजी मामला में टांग अड़ाई तब बताई मैडम जी ओकरा कैसे छोड़ दी हैं? अरे राउर भी घर बा, हम आज तक कबो रउआ घरे गईनी है कि का होत जात बा ना। रउआ घर में एगो जवान और खूबसूरत लड़की बिया। हम आज तक ओकरा के कुछ कहनी है, चाहे ओकरा कुछ कहनी है ना। तक्का है तुहार बेटा अर्जुनवा हमार निजी मामला में टांग अड़ावेला। का है बेकार में टांग अड़ावे वाला के कबो कबो टांगो कट जाला। समझाई अपन बेटा के। देखी देखी का हाल कर देले बा हमार। समझाई राउर बेटा बा, यही खातिर एक बार माफ कर देले बानी, बाकी माफी बार बार ना मिलेला। और हम कोई के औलाद नहीं खी कि कोई एक गाल पर मारी तो हम दूसर गाल बढ़ा दे ना। उस्मान नाम बा हमार, उस्मान, बेईमानी जेकर ईमान। चला तानी मैडम, खुदा हाफिज। उर्मिला, माई कहाँ बाड़ी हो? लागत माई सुबह सुबह सब्जी लावे गइल बानी। माई आ गेली। अच्छा बैल माई, बरसात शुरू हुए से पहले आ गेलू। हाँ बेटा, अर्जुन के हरकत से मुसीबत के जन बारिश शुरू होए वाला बा, ओकरा से के बचाए। जे केहू से ना हारेला, वो अपने ही औलाद से हार जाला। माई का बैल? अर्जुन फिर कुछ कैलस का? माई को ओकरा संगत कसर बा, ओकरा संगत छूट जाई, सब कुछ ठीक हो जाई। तू लाख पहरा बैठा दा, बाकी ऊ आपन संगत कबो ना छोड़ सकेला, कबो ना छोड़ सकेला। माई देखा तू रिटायर हो गल बाड़ी, तोहरा के दिन भर घर में बैठे के बा। ये हमारे हम फैसला के लिए बानी कि हम तोहरा सब लोगन के अपने साथे शहर लेके चलब और ओकरा संगत भी छूट जाई। खुश? तोहार विचार तो अच्छा बा, बाकी ऊ मानी तब ना। माई, देवर जी के हम समझा ले, ओकरा के चिंता ना करी। हाँ। अब तक सुतल बानी। देवर जी उठी ना, उठी ना देवर जी। कहा बाबी? ली चाय पी ली। वाह भाभी वाह, आज तोहरा हाथ के मजेदार चाय पी के पूरा दिन बढ़िया रही हमार। अच्छा ऐसन बा, तो हम राउर से कुछ मांगी? हाँ हाँ मांगो बच्ची। देखा देवर जी, मना मत करिए। अब तो राउर पढ़ाई भी पूरा हो गई बा और माई भी रिटायर। तो हमने के चाहता नहीं कि पूरा परिवार एक साथ शहर में चल के रहल जाए। भाभी
ऐसा कुछ मत मांगी हमरा से। हम यहाँ से कतई ना जाए। हमरा से और कुछ मांग ली भाभी। ना देवर जी, एक राउर हाँ में पूरा परिवार के खुशी टिकल बा। ना मत करी देवर जी।